जरा देखो कौन आ गया है, जमाने पे जो छा गया है। जमी किस पे है सब निगाहें, खुली किसकी खातिर है बाहें। आ जाओ भाई, आ जाओ। खुदामण मालासर डीडवाना आ गए। ए दाई, नीचे उतर, मांय बैठ। अरे बेटा, मायने तो घुटन हुवे, मने भाई ऊपर ही बैठबा दे। ऊपर अलाउड कोनी। मांय चाल मांय। बेटा, मारे उल्टी हो जाई रे। मांय चाल मांय। ए दाई, बीड़ी बारे फेंक। क्यों रे बेटा? मांय अलाउड कोनी। अरे बेटा, बीड़ी कांई, पूरो बंडल ही फेंक दे, 25 रुपया ले। चल, चल, कोई बात कोनी, चल। चल भाई, चल। ए ताई, तू सीध जाई। बता दे नी तो उतार दूंला ताई। अरे बेटा, अठे मत उतार, कोई नी देखे ने, अठे उतारजे, मने तो शर्म आवे बेटा। ए ताई, मैं तने उतारबा केऊं, तो कांई उतारबा की सोची है? मैं तो देख्यो पैंट उतारी कठे। ए ताई, मैं तने पाछो हेलो पाड़ रियो हूँ, सुणीजे कोनी तने? अरे पाछो क्यों बोले है? भगवान तने मुंडो आगे दियो ने आगो बोले ने, बूढ़ो फटीड़। ओ ताई, तू बता दे की जगह जाई? अरे जाऊं जकी तो की कोनी, पण डीडवाणो आवे ने जण मने बता दीजे तू। ताई, तू चुपचाप बैठ जा, डीडवाणो आसी जण मैं मत्ते ही कह देस्यूं। लो भाई साहब, पीसा दो। पीसा का कर दिया, सवारी तो एक ही कोनी। अबके सवारियां ज्यादा हो ने, तो ज्यादा पीसा लगेगा, डबल पीसा लगेगा। आ जाओ तो जाओ। आ जाओ भाई, आ जाओ, मालासर आ जाओ, आ जाओ। रोके। रोक दो, रोक दो। अरे बेटा, डीडवाणो आय गयो के रे? ए ताई बैठ, डीडवाणो आय जे मैं मत्ते ही कह दूं। मर गई जी डीडवाणो। कोनी आयो डीडवाणो? चलो। ए ताई, ताई बीड़ी मने देवे ना। ताई माचिस ही दे। ले भाई, ताई, ताई। बेटा, अत्ती बीड़ी पीबा की मन हो ने जेब में राखणी। डोकलडी बेइज्जती तो बेजा करडी करी। ए बीड़ी ने पीऊं, फेंक दूं, काई करूं? अरे भाई, कौन से गाँव जाई? डागोर जाऊं। ले, निकाल 50 रुपया। ए, सीकिया दिए? ए, बा ठेको आवे जे, पावटे लिए जे मारते। तब आप तो नौकर होगी? नौकर की काई बात, आवे जण लिए जे बार। आ जाओ भाई, आ जाओ, धौलपुरा, धौलपुरा, आ जाओ भाई, धौलपुरा आ जाओ। अरे बेटा, डीडवाणो आय गयो के रे? ए ताई, तू थारी जगह हाल गई ना अबके, तो बस हेठी पटक दूंला। क्यों रे बेटा? डीडवाणो आय जा, मैं मत्ते कह जाऊं। ठीक है, ठीक है रे बेटा। चल भाई, चल, चल। चल भाई, चल भाई। आ जाओ भाई, डीडवाणा, डीडवाणा। चल भाई, चल। अरे, लागे तो डीडवाणो ओजू ही है, पण दो तीन बार ऊभा होगा के डीडवाणो आय जे मत्ते ही बता देऊं। बस के नीचे पटक देलो, मत्ते ही आगलो बता दे के डीडवाणो आयगो हवे। आ जाओ भाई, आ जाओ, नागौर, नागौर आ जाओ, फटाफट आ जाओ भाई। ए जोरे, आ जाओ, आ जाओ, नागौर आ जाओ। बे 30 रुपया दे पावटेला। ले कोनी पावटियो तो। अरे बेटा, डीडवण आई गयो की? ए ताई, डीडवण आई जाए, मैं मते कह दूं। बैठ बेटा। हाँ, ठीक है रे बेटा, ठीक। अरे यार, पाछी घुमा गाड़ी। क्यों? अरे अभी डोकरी ने उतारनी डीडवण है। हाँ। आपां नागौर लिया। अब डीडवण जाबो पोसावेगी तो पाछो। अरे मारा बाप, कियां कर, एक कर तो उतारी ने करके। घुमा, पाछी घुमा गाड़ी। ले चाल जण, चाल, चाल। आजा, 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 डीडवण आगो, आजा। आजा, डीडवण आगो। बेटा, काई नाम है रे थारो? ए ताई, मारो नाम तो गुलाम है, गुलाम। गुलाम कियां रे बेटा थारो नाम? गुलाम इयां हुया ताई, 12 घंटा तो रियूं बस में और 12 घंटा लुगाई के बस में, और कोई बाकी में चाकी है की ताई? आ तो है माथो दुखबा वाली, माथो दुखे ने जण ले ले माथो रे जा। आ टट्टी आली, कम लागे जण तो एक ले लिया, ज्यादा लागे जण दो टिकड़ी ले लिया। आ है जीव सोरा आली। बेटा, पाणी ले जे रे बेटा। हाँ ताई, ले। ओ पाणी ले। ले रे बेटा। अब चालबा दे रे बेटा। ओ ताई, सिद जाई? जाऊं तो बेटा नागौर ही रे, पण डागदर कियो के डीडवणा कन पूगे ने जद जीव सोरा आली गोली ले लीजे। मैं देखियो और गांव में ले ली ने तो रिएक्शन कर जाली। या डोकरी है, भूंडो मारियो ये, मारो ने।